जय जोहार संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हौं एकदम मुलायम और रसीला रसमलाई के रेसिपी, जो होटल म मिलथे ना गोल गोल से, बिल्कुल वइसने। त अगर आप मन होटल वाला मन जइसे रसमलाई बनाना चाहत हव, त मोर वीडियो ला अंत तक जरूर देखव संगवारी हो। त चलो रसमलाई बनाए के विधि शुरू करथन। रसमलाई बनाए बर मैं हर 1 लीटर गाय के दूध ले हौं। अब एला हमन उबाल लेबो। दूध ला फाड़े बर हमन कटोरी म 2 चम्मच विनेगर डाल लेबो। आप मन चाहो त नींबू के रस ले भी दूध ला फाड़ सकत हव। अउ अब एमा 3 बड़े चम्मच पानी डाल लेबो। आप मन देख सकत हव संगवारी हो, दूध म उबाल आ चुके हे। अब हमन गैस ला बंद कर देबो अउ अब विनेगर ला किनारे से थोर-थोर करके डालत जाबो। हमन ला विनेगर ला डालत समय चम्मच चलाते रहना हे। आप मन देख सकत हव, दूध ह बढ़िया से फट चुके हे। अब हमन एला छान लेबो। छेना ला छाने बर मैं हर इहाँ सूती के कपड़ा रखे हव। अब हमन छेना ला बढ़िया से डाल लेबो। ये हमन छेना ला डाल ले हन। अब एमा पानी डाल के एला दू से तीन बार अच्छा से धो लेबो, जेकर ले विनेगर के खट्टापन हर चले जाही। ये हमन छेना ला बढ़िया से धो ले हन। अब हमन एकर एक्स्ट्रा पानी ला इसे हाथ ले दबा दबा के निकाल लेबो। अउ अब एला 10 से 15 मिनट बर कोई भी नल म लटका के रख देबो, जेकर ले एमा के पानी ह बढ़िया से निकल जाही। तब तक हमन रसमलाई बर रबड़ी बना लेथन। रबड़ी बनाए बर मैं हर आधा लीटर गाय के दूध ले हव। आप मन रबड़ी बनाए बर गाय या भैंस ककरो भी दूध ले सकत हो संगवारी हो। दूध म उबाल आ चुके हे। अब हमन एमा 1 चम्मच शक्कर डाल देबो। अउ अब एमा थोड़े से इलायची पाउडर अउ थोड़े से केसर डाल के मिला लेबो। अगर आप मन करा केसर नइ होही, त कोई बात नइ, आप मन एला बिना केसर डाले ले भी बना सकत हो संगवारी हो। रबड़ी ला हमन ला हल्का पतला रखना हे, तभे रबड़ी ह रसमलाई के अंदर तक जाही। रबड़ी हर पक के आधा हो चुके हे। अब हमन एमा काजू बादाम अउ पिस्ता के टुकड़ा डाल के एला बढ़िया से मिला लेबो। रबड़ी बन के तैयार हे संगवारी हो। अब हमन गैस बंद करके एला साइड म रख देबो। अउ अब हमन छेना ला कपड़ा ले निकाल लेबो। आप मन देख सकत हो संगवारी हो, छेना के पानी ह बढ़िया से निकल गे हे। हमन ला रसमलाई बर बिल्कुल अइसने छेना ला बना के तैयार करना हे। बस ध्यान रहे, छेना म थोड़ा नमी होना चाहिए, तभे रसमलाई ह मुलायम बनही। अब हमन एमा 1 छोटे चम्मच अरारोट के पाउडर डाल देबो। हमन ला एला जादा नइ डालना हे। मैं हर 1 कप छेना म 1 छोटे चम्मच अरारोट के पाउडर डाले हव। अरारोट डाले ले रसमलाई ह बढ़िया बनथे। अब छेना ला 5 से 6 मिनट तक हथेली ले मसलना हे। आप मन देख सकत हो संगवारी हो, छेना ह हाथ म बिल्कुल भी नइ लगत हे। हमन ला बिल्कुल अइसने छेना ला तैयार करना हे। छेना ला हमन बढ़िया से मसल ले हन। अब हमन एकर गोल आकार के रसमलाई बना लेबो। आप मन अपन पसंद से रसमलाई ला कोई सा भी आकार के बना सकत हव। ये हमन सबो छेना के बाल बना के रख ले हन। अब हमन एला पकाबो, जेकर बर हमन सबले पहली बर्तन म 5 कप के करीब पानी डाल लेबो। अउ अब एमा 1.5 कप शक्कर डाल लेबो। ये हमन शक्कर डाल ले हन। अउ अब हमन चाशनी ला साफ करे बर छोटे से नींबू के टुकड़ा डाल लेबो। चाशनी ह बढ़िया से साफ हो चुके हे। अब हमन नींबू के टुकड़ा ला निकाल लेबो। ये देखो संगवारी हो, चाशनी म बढ़िया से उबाल आ चुके हे। अब हमन एक एक करके छेना बाल ला डाल लेबो। ध्यान रहे संगवारी हो, हमन ला छेना बाल ला थोड़ा थोड़ा गैप करके डालना हे, जेकर ले चाशनी के उबाल हर कम नहीं होना चाहिए। ये हमन सब्बो छेना बाल ला डाल ले हन। अब हमन एला ढक के 10 से 15 मिनट तक पकाबो, अउ एकर पकात ले हमन ला एमा बिल्कुल भी चम्मच नइ चलाना हे। हमन ला एला इसने ही झाग के साथ पकाना हे, तभे रसमलाई ह बढ़िया से बनही। छेना बाल ला पकात पूरा 15 मिनट हो चुके हे। अब हमन एला चेक कर लेथन। आप मन देख सकत हो संगवारी हो, छेना बाल मन बढ़िया से पक चुके हे। अब हमन गैस ला बंद कर देबो अउ एला निकाल लेबो। अब हमन एकर चासनी ला बढ़िया से ऐसे दबा दबा के निकाल लेबो, जेकर ले जब हमन एमा रबड़ी डालबो, त रबड़ी ह बढ़िया से अंदर तक घुसी। ये हमन सब छेना बाल ले चासनी ला बढ़िया से निकाल ले हन। अब हमन जो रबड़ी बना के रखे रहेन, ओला एमा डाल लेबो। रबड़ी ला डाले के बाद हमन ला एला आधा से 1 घंटा फ्रिज म रख देना हे। ओकर बाद हमन ला एला खाना हे, काबर कि रसमलाई ह ठंडा म ही बढ़िया लगथे। ये हमर रसमलाई बन के तैयार हे। अगर आप मन ला वीडियो अच्छा लागिस होही, त लाइक अउ शेयर जरूर करव अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करना ना भूलव।